किस्सो ॿुधायो हाणे अॻ में त असां पंहिंजे महबूब जो मीलाद मल्हायूं जा फ़ाइदा अव्हांजी ख़िदमत में अर्ज़ कयूं उन खां बाद जेको रब मूंखां चवरायो अव्हांजी ख़िदमत में अर्ज़ कंदुसि तबियत भी कुछ नासाज़ आहे बुखार जिस्म में बीठो आहे दुआ कजो अल्लाह साईं मदद फरमाईंदो मदीने वारे साईं जे बेड़ा पार थींदा सल्लल्लाहु अलैहि
जो वो आके मेरे हबीब ने या गुलाम नबी में सल्लल्लाहु अलैहि फरमायो हर खुदा जो मेहरबानी आम कर गरी गनी ये भला महबूब पैजो कहनो कहीं थे खड़ी सुभान अल्लाह खुदा मुस्तफा खुदा मुस्तफा थे न पैदा करेगा न जन्नत बुझेगा न दोज़ख करेगा खुदा मुस्तफा थे न सुभान अल्लाह अरे इतनी हिकिड़ी ॻाल्हि क़ाबिल गौर आहे सही आहे अल्लाह साईं असां के ॿिया एहसान कोन ॼाणाया हालांकि उहे बि थोरा एहसान ऐं वॾा थोरा हिकिड़ो कोन हिकिड़ो एहसान बि लाहे न सघो मदीने जे साईं फरमायो क़यामत जो ॾियारो थींदो क़यामत वारी ॾियारे में हिकिड़ो आबद ईंदो आबद खुदा की सादा 300 साल भेड़िया इबादत कई होंगे सुभान अल्लाह भेड़िया इबादत जॾहिं अल्लाह की बारगाह में ईंदो अल्लाह से मलाइकनि खे फरमाईंदो मलाइको हिन मुंहिंजे आबद सां हिसाब न कजो लेखो न कजो बग़ैर हिसाब जे हिन खे जन्नत में रवानो कयो सुभान अल्लाह मुझे का इबादत कई आर वारनि खे ख़बर त पवे त मूं केतिरी महिनत कई आहे अल्लाह से फरमाईंदो मलाइको मूं त हिन माले सां हिसाब कोन थी कयो लेखो कोन थी कयो पर हिन खे पाण शौक़ थियो आहे त मुंहिंजो हिसाब थिए ऐं मलाइको हीअं करियो तराजू खणी अचो सावी खणी अचो हिकिड़े पासे हिनजी सादा 300 साल इबादत रखो ॿिए पासे हिनजी अख हिकिड़ी कॾी उहा रखो पोइ वज़न कयो जे अख वारो पासो करो थी वञे त पोइ सम्झो त मुंहिंजो हिकिड़ो बि एहसान लाहे कोन आयो आहे सुभान अल्लाह पर जेकॾहिं हिन जा अमल वधी वञनि त सम्झो ईंदो त ही अख जो एहसान लाइ आयो आहे पोइ जॾहिं तराजू लॻंदो सामी ईंदी हिनजी साढा 300 साल जी इबादत रखी वेंदी ॿिए पासे हिनजी अख रखी वेंदी जॾहिं वज़न थींदो त अख वारो पासो गोरो थी वेंदो अमलनि वारो पासो मथे चढ़ी वेंदो हल्को थींदो अल्लाह से फरमाईंदो ओ मलाइको हे अख जो बदिलो कोन लाइ आयो आहे सजदे में गिरी पवंदो अर्ज़ कंदो वॾिया मेरा वाली असाया रब गरीब नवाज़ा चर चर कंबनी उठिया शाम वाले पर फज़ल परी ते बख़्शी जाहुल एज गुनाह सुभान अल्लाह से फरमाया मुझको बेरी दे तो बगैर हिसाब जे वञ पर तो कई शौक़ जो हाणे तूं त संगी हिकिड़ी नेमत जो बि बदिलो लाइ कोन आयो
प्यारा मुसलमान भाइयों हाणे अंदाज़ो लगायो त किथे पई आहे वो पाण वारियूं हे नमाज़ूं किथां थक गई ये 350 साल जी इबादत हिकिड़ी अख जो भी बदिलो न लाए सघी ओ मुंहिंजा प्यारा मुसलमान भाइयों मगर असां ते रब मेहरबानी फरमाई कहिड़ी अल्लाह से फरमायो त अवां मुंहिंजा एहसान छोड़ा लाए त कोन सघंदा हाणे हिकिड़ो कमु कयो ये सब नेमतूं ये सब छोड़ा ये सब एहसान हिक मोहम्मद जे सदके आन महबूब जे सदके मां जे मथां ये छोड़ा कयार ये गुण एहसान कयार हाणे व अम्मा बिनिअमत रब्बिक फहदिस मुंहिंजो हुक्म हर नेमत जो शुक्रियो अदा कयो हर नेमत ते खुशी मल्हायो मगर तव्हां कोन करे सघंदा अवां जे बस खां ॻाल्हि परे आहे हाणे हिकिड़ो कमु कयो जे तव्हां चाहियो था त असां अल्लाह जा सभई एहसान लाहियूं बदिलो चुकायूं त हीअं करियो जंहिंजे सदके ॿिया थोरा थिया जंहिंजे सदके अवां जा मथां नेमतूं ठहियूं आहिनि उन महबूब जे मिलण ते मीलाद कयो खुशियूं मल्हायो भत रखो मिठाइयूं विरायो नारा हणो झंडा लॻायो जुलूस कढो अहिड़ियूं महफ़िलूं क़ाइमु कयो मां लिखंदुसि त हिननि माण्हुनि मुंहिंजा सभई एहसान लाहे छॾिया सुभान अल्लाह हिकिड़ो ई थोरो मञो हिकु महबूब जो अचणु मञो बसि मां सम्झंदुसि तव्हां सभई थोरा लाहे हिकिड़ी ख़ुशी मीलाद वारनि जे लाइ आहे ॿी ख़ुशी आहे त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम से आबिद क़ुर्बान पंहिंजे ग़ुलामनि खां पुछो ॿियो ख़बर ईमान अजब कहिड़ो आहे अजीब ईमान हैरान करण वारो ईमान कहिड़ो आहे जो माण्हू ॿुधे त हैरान थी वञे साहबा कराम अर्ज़ करण लॻा असांजा महबूब असांजे खे त मलाइकनि जो ईमान अजीब आहे पाण ग़रीबनि फरमायो ईमान मलाइकनि जो अजीब कीअं आहे अल्लाह से उन्हनि खे मलाइक बनायो पर न ॾिना ख़ुदा पाण वटि रखियो अल्लाह से उन्हनि खे वञो ताक़त ॾिनो छा भला पोइ बि अल्लाह खे न मञनि हा मञणो पवंदो उन्हनि जो ईमान को ख़ासि अजीब कोन्हे अर्ज़ कयो से नबी अल्लाह से फरमायो नबी खे ख़ुदा हिकमत नबूवत अता फरमाई अल्लाह से उनखे मौजज़ा अता फरमाया ख़ुदा पाक उन्हनि खे शान वारो मान वारो बनायो छा भला अञा उहे अल्लाह ते ईमान न मञनि साईं पोइ असां तुंहिंजा सहाबी असहाब सगोरा इन्हनि जो ईमान अजीब आहे असां तुंहिंजे सर ख़ातिर पंहिंजा ॻोठ छॾिया पंहिंजा बटन छॾिया पंहिंजा ॿार बचा छॾिया असां ॿार क़ुर्बान कया जानियूं जूं क़ुर्बानियूं ॾिनियूं असांजो ईमान अजीब आहे अल्लाह जे महबूब फरमायो मुंहिंजा ग़ुलाम मुंहिंजा असहाब अवां मुंहिंजो चहिरो ॾिठो मुंहिंजा मौजज़ा ॾिठा अवां सिंध ॻोठ ॾिठो चंड लहंदे ॾिठो पत्थर लॻारायो तव्हां ॿुधो जबल हलिया तव्हां इहे मंदर ॾिठा तव्हां मुंहिंजा मौजज़ा ॾिठा मुंहिंजो अवां चहिरो मुबारक ॾिठो पोइ बि कलमूं कोन पढ़ो हा छा जे मूं तव्हांखे हेॾा मौजा ॾेखारिया पोइ त लाज़िम तव्हांखे ईमान आणो हिन में कहिड़ी अजीब ॻाल्हि आहे ईमान आणो अर्ज़ कयूं सोना हाणे तव्हां ॿुधायो त ईमान किनजो अजब वारो ईमान आहे हैरान करण वारो ईमान आहे मुंहिंजे हबीब फरमायो मां साईं सभिनी जे लाइ फरमायो मां अॼु मीलाद जे हिसाब सां चवां थो त महबूबनि फरमायो गुलाम थी जागो पाक हिंद सिंध जा मुस्लमान मीलाद मल्हाइण वारा साईं सोचिए मुंहिंजे आका फरमायो इन्हनि जो ईमान अजीब आहे जन मूंखे बि कोन ॾिठो मुंहिंजा मौजज़ा बि कोन ॾिठाऊं पोइ बि उन्हनि खे ईमान आणींदा ऐं जॻह जॻह मुंहिंजा मीलाद मल्हाईंदा मुंहिंजो उर्स कंदा मुंहिंजा जलसा कराईंदा झंडा लॻाईंदा नारा हणंदा मोहबत जो इज़हार कंदा
मदीने में हेॾा यहूदी कारण हेॾा मुस्लमान कारण हिकिड़ो मुस्लमान हर साल हिन महीने में मुंहिंजे हबीब जो मीलाद कंदो उर्स मल्हाईंदो मुंहिंजा प्यारा मुस्लमान भाइयो भई जेके यहूदी हुआ इन्हनि मज़ा हिकिड़े यहूदी जी माई पई ॾिसंदी हुई हैरान पई थींदी हुई हिकिड़ो साल पंहिंजे घर वारे खे चयाईं मुंहिंजा घर वारा हिन मुस्लमान खे शाबत हुजे हर साल जे लाईंदो आहे आदम घुराईंदो आहे नात खान घुराईंदो आहे ख़र्च वॾो कंदो आहे पर जंहिंजे नाले ते कंदो आहे उहो महबूब कॾहिं हिन वटि कोन आयो वीचारो ख़र्च त वॾो थो करे पर जंहिंजे लाइ करे थो उहो अची कोन पर को बि छॾे कोन थो यहूदी चयो मुंहिंजी घरवारी मुसलमाननि जो अक़ीदो आहे मुसलमाननि जो ईमान आहे त अन्नबियो औला बिल मुमिनीन मिन अनफुसिहिम अल्लाह जो फरमान आहे त मोमिनो तव्हांजो साह तव्हां खां परे आहे तव्हांजे साह खां बि वधीक मुंहिंजो मुस्तफ़ा खे वेझिड़ो असांजे इन महफ़िल में मदीने जो साईं रूहानी तौर पर ईंदो आहे रूहानी हाणे उन माईअ खे कहिड़ी ख़बर रूहानी तरीक़े सां कीअं ईंदो आहे अल्लाह से हुनखे ॾेखारणु चाहियो राति जो सुम्ही पई राति जो ख्वाब थी ॾिसे त बगदाद शरीफ़ में हिकिड़ो काफ़िलो आयो आहे जंहिंमें उठनि अरबी उठ ॿिन छुअण वारा आहिनि उन ते नूरानी चहिरे वारा जवान मुस्तफा जा गुलाम हा उन्हनि खां पुछा कि ख्वाब में अॻे उठ के जेको जवान सवार आहे इहो केरु आहे सहाबा किराम फरमाइण लॻा हे असांजो महबूब आहे ॿिन्ही जवाननि जो सरदार मुहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात बाबरकात माई चयो मां जेकॾहिं बिला सलाम कया त मूंसां मिलंदा सहाबा किराम चवण लॻा माई न्याणी खे जेका इज़त इन ई तरह ते मिलंदी आहे किथे बि कोन मिलंदी हे जॾहिं महबूब दुनिया में आयो तॾहिं माण्हू ज़िंदा ज़िंदा न्याणियूं दफ़न कंदा हुआ पोइ महबूब अची उन्हनि खे अदब सेखारियो मां जो न्याणी जो साईं वेठा सवा लख मजमूआ सवा
जेकॾहिं मूंसां 100-200 माण्हू हूंदा बाबा मुंहिंजी ॿुधाया मूंसां माण्हू पर मुंहिंजे महबूब सां हुन वक़्तु 1.25 लख गुलाम गॾु वेठा बैतुल माल जा बराइन एतिरे में ॾिसनि था हिकिड़ी माई पई अचे कुरारी आहे मुंहिंजा महबूब उथी बीह रहिया उहा माई जॾहिं अंदरि आई मुंहिंजा दी दोस्तो साईं हुन सां मिलिया ऐं अदब एतिराम सां हिकिड़े पासे विहारियो अॻ में हुनखे माल ॾिनऊं हुनखे रवानो कयऊं परे वञी छॾे आया सहाबा किराम अर्ज़ करण लॻा सोना ये केरु ख़ुशनसीब माई मुंहिंजे आका फरमायो अवा कौन सुनाती हे मुझे अम्मा रज़ाई अम्मा हलीमा हुई सुभान अल्लाह हे मुझी मां रज़ाई हलीमा हुई सोने सब कुछ करे ॾेखारियो त जॾहिं रज़ाई मां जो एॾो अदब एतिराम आहे त सॻी मां जो अदब केतिरो हूंदो अम्मा खातून जन्नत सलाम अल्लाह अलैहा नबी की लाडली बेटी रानी वली की माँ शहीदों की यहाँ जलवा नबूवत का विलायत का शहादत का सुभान अल्लाह अगे मानू जिंदा जिंदा न्याणियूं खड़ा खुली पूरी दा मुझे महबूब करीम के न्याणी खुदा दा अल्लाह जे हबीब फरमायो पुट अल्लाह जे तरफां नेमत त न्याणी रब जे तरफां रहमत सुभान अल्लाह मज़े जी ॻाल्हि असां सभिनी जे लाइ मदीने जो साईं रहमत सुभान अल्लाह ऐं हज़रत बीबी फातिमा रसूलुल्लाह जे लाइ रहमत महबूब जे लाइ रहमत अल्लाह जे महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांखे न्याणी जो अदब सेखारियो पाण वेठा सहाबा किराम जो वॾो मजमू लॻो पियो आहे हेॾा अम्मा ख़ातून जन्नत अचे पई जेई वक़्त में वेठी आई आहे मुंहिंजा महबूब उथी बीठा ऐं हज़रत अम्मा ख़ातून जन्नत जो इस्तक़बाल कयाऊं सभई सहाबा उथी बीठा मुंहिंजे महबूब करीम पेशानी पाक ते बोसो ॾिनो ऐं पोइ पंहिंजे कुल्हनि मां चादर कढियो मुज़म्मिल चादर कढी हेठि विछाए फरमायो मुंहिंजी न्याणी हिन मुंहिंजी चादर ते हिन मुज़म्मिल चादर ते मुंहिंजा बि दोस्तो पाण दुनिया वारनि खे ॿुधायो त इस्लाम में न्याणी जो ई मक़ाम आहे न्याणी खे ई रुतबो ऐं शान इस्लाम में मिलियो आहे पोइ जॾहिं हज़रत अम्मा ख़ातून जन्नत जी शादी थी आहे मुंहिंजा अली दोस्तो पंहिंजे महबूब पंहिंजी न्याणी खे कीअं रुख़सत फरमायो निकाह थी वियो अम्मा ख़ातून जन्नत हज़रत मौला अली शेर खुदा रज़ी अल्लाह ताला अन्हु इजाज़त वठनि था असां वञूं उन टाइम हाल वरी थियो मकान अञा हालत सही कोन्हे हिकिड़ो असां बि उथी बीठो अर्ज़ के मुंहिंजा मौला आऊं पंहिंजो घर बर्बाद अम्मा ख़ातून जो मुंहिंजे मौला फरमायो जे तो घर ॾिनो क़यामत जे ॾींहुं उनजे बदिले घर असां सुभान अल्लाह अम्मा ख़ातून जन्नत मौला अली साईं जी रवानगी पीछे वो अजीब मंज़र हो मुझे पाक महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पानी घुरायो पानी घुरायो हाणे हुन पाणीअ ते कुल अऊज़ु बिरब्बिल फलक कुल अऊज़ु बिरब्बिन नास पढ़ियो उन पाणी ते दम करे कुछ पानी पान पीतो कुछ हज़रत ख़ातून जन्नत खे कुछ मौला अली संग खे प्यारियो हाणे दुआ था घुरनि ऐं चवनि था हैदरे करार मूं तोखे पंहिंजी न्याणी ॾिनी आहे तुंहिंजो माल मूं कोन ॾिठो मूं तुंहिंजो सामान कोन ॾिठो छा थो ॾिए इहे ॻाल्हियूं दुनिया जूं मूं न ॾिठो अली तुंहिंजो ईमान मज़बूत ॾिठमि त मां पंहिंजी न्याणी तोखे ॾिनी आहे मुंहिंजी न्याणी तोखे परती आहे मुंहिंजे न्याणी
ॾिसो त पंहिंजी न्याणी मां ॾेई सघी सुभान जोड़ी तोखे फर्ज़ी आहे हिन जोड़ीअ में मोहबत अदा फरमा ऐ अल्लाह मां कुल आऊज़ु बिरब्बिन नास कुल आऊज़ु बिरब्बिन नास कुल आऊज़ु बिरब्बिल फलक इहो कम करे पाणी तमो प्यारो आहे पर मुंहिंजा मालिक मिठा हिन जोड़ीअ खे नज़र खां बचाए जादूगरी खां बचाए ॿिए झगड़े खां बचाए मौला हिननि खे उहे पुट ॾिना जेके जन्नती जवाननि जा सरदार हुजनि नारे तकबीर नारे रिसालत नारे तरकीब नारे हैदरी सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या हबीब अल्लाह प्यारा मुसलमान भाइयों अल्लाह ताला जे प्यारे महबूब अलैहिस्सलाम अम्मा बाबा जो अदब सेखारियो न्याणी जो क़दर सेखारियो असहाबन सगोरन हिन पक्का गवानी यहूदियानी माई खे चयो त जेका इज़त औरत खे मदीने जे पीर जे दरगाह मिलंदी आहे किथां कान थी मिली सघे रहमतुल लिल आलमीन महिरबान तूं अॻियां वञी मुंहिंजे हथ सां जे हबीब सां मिल जेको बि तुंहिंजो कमु आहे उहो ॿुधा माई अॻियां आई आहे जॾहिं मुंहिंजे हबीब जे चहिरे ते नज़र पई आहे सुभान अल्लाह बिदाई साहब तूं फरमाए अंधन अंधो कार सजन लॻो सोजरो प्यादा वञी पार पिया संभरिया कीन सवार ओ मोहबत साण निहार लाल खां लतीफ़ चए सुभान अल्लाह वो माई आई मुझे बाबू बकरी रखे अर्ज के सोना मां यहूदिया मूंखे ॿुधायो तव्हांजो अचल हिन शहर में कीअं थियो छा कीअं आया हो अल्लाह जे महबूब फरमायो माई जंहिं घिटीअ में तूं रही थी उन में साम्हूं घर मुस्लमान जो आहे जेको हर साल असांजो मीलाद कंदो आहे उर्स मुबारक कंदो आहे ख़र्च कंदो आहे तो पंहिंजे मुड़ुस खे चयो त हिते महबूब ईंदो बि कोन्हे पर ही मीलाद मल्हाए थो ख़र्च करे थो माई साहबा हाणे ॾिसी छॾ असां पंहिंजे ग़ुलामनि जे वतन में उन्हनि जे मीलाद
ये मुझी घरवारी जेको जवान रात तुझे ख्वाब में आयो सो रब मूंखे बि ख्वाब ॾेखार मोहम्मद
पुष्ट मुबारक में आयो हज़रत नज़ार जे हथ में चाबी हुयो क़िबले जो चाबी हुयो काबतुल्लाह शरीफ जी ख़िदमत कंदो हो पाण सुबुह जो टाइम आ चाबियूं खणी जॾहिं हरम पार पहुतो आ बैतुल्लाह शरीफ जो तवाफ़ शुरू थो करे कीअं जो तवाफ़ शुरू कयो त हज़रत नज़ार जे पुठीअ मां आवाज़ आयो अल्लाहुम्म लब्बैक ला शरीक लक लब्बैक। हज़रत नज़ार हेॾे होॾे ॼाणियो ये कंहिंजो आवाज़ आहे मां त अकेलो आहियां ही तलबिया केरु पियो पढ़े काबे में आवाज़ आयो नज़ार हे अल्लाह जे महबूब जो नूर तोखे मुबारक हुजनि तुंहिंजे पुष्ट में महबूब जो नूर आयो आहे अॼु जो जॾहिं तो काबे जो तवाफ़ कयो त नूर मोहम्मदी तलबिया पढ़ी ऐं काबे जो तोसां गॾु तवाफ़ बि फरमायो। सुभान अल्लाह। साईं नज़ार यकदम मोटी आयो पंहिंजे पुटनि खे चई वारो कयो 100 उठ भला अची 100 उठ खाया 100 उठ तीजा ज़िबा करायो बुर्जी घुरायो राधारा घुरायो ताम मुख़्तलिफ़ तयारु कयो इएं जीअं साईं चयो इएं थींदो वियो मुंहिंजा प्यारा दोस्तो वॾेरा आया ज़मींदार आया रईस आया गरीब आया सभई जेके आस पास जा माण्हू उन्हनि खे दावत ॾेई आया सभिनी अची उहो भलो खाधो मानी खाधी मानी खाई जॾहिं रवाना थिया गरीब हलिया विया अमीर वेही रहिया ज़मींदार भलेरा वेही रहिया त हज़रत नज़ार हेॾो ख़र्च कयो आहे हेॾियूं तेजियूं लाथूं आहिनि आख़िर पुट जी शादी आहे या न्याणी जो निकाह आहे असां घोर त कान लिखाई असां लिफ़ाफ़ो त कोन ॾिनो पुछा त कयो ईअं मुफ़्त में खाई वेंदासीं सुभाणे असांखे तानू न मिले इन जे करे हज़रत नज़ार पुछऊं निकार अॼु तुंहिंजे पुट जी शादी आहे या न्याणी जो निकाह आहे छाजे लाइ हेॾी तो ख़ुशी मल्हाई आहे हेॾा तो लंगर न्याज़ कया हज़रत नज़ार जो फरमाए अदा न्याणी जी शादी आहे न पुट जी शादी आहे अॼु सुबुह जो निकितो हो काबतुल्लाह शरीफ जी ज़ार जे लाइ जॾहिं वाक़ा में आक़ाबो तवाफ़ शुरू कयो मुंहिंजी पुठीअ मां आवाज़ आयो लब्बैक अल्लाहुम्म लब्बैक ला शरीक लक लब्बैक तलबिया जो आवाज़ आयो मां त पहिरीं परेशान थी वियुसि ख़ौफ़ ज़दा थी वियो त कंहिंजो आवाज़ आहे बाद में काबे में आवाज़ आयो ऐ नज़ार फिक्र न कर तोखे मुबारक हुजे जो तुंहिंजी पुठीअ में आमिना जे लाल जो नूर आयो आहे सुभान अल्लाह। तोसां गॾु तवाफ़ कयो जॾहिं काबे ते नज़र पई त नूर मोहम्मदी तलबिया पढ़ी हज़रत नज़ार फरमाए थो ओ वॾेरो ओ रईसो ओ सरदारो ज़मींदारो न पुठीअ जो निकाह न पुट जो गनीमो आहे मुंहिंजो महबूब मुंहिंजी पुठीअ में आयो आहे तो पाण खे बाग में मीलाद कंदा असां सोने हबीब जो अॼु मीलाद मल्हाए छॾियो आहे। सुभान अल्लाह। खुश नसीबनि में माण्हू जेके मुंहिंजे महबूब जो मीलाद कनि था उर्स कनि था वरी अहिड़ो जलसो न कयो घर में पार्टी अॼु वधी जिलेबियूं विराए मिठाइयूं विराए मुंहिंजे मुस्तफ़ा जी ख़ुशीअ जो इज़हार कंदा त रब अव्हां जा बेड़ा पार। दोस्तो मुंहिंजी तबियत नासाज़ आहे जेको मूं ॻाल्हायो कलाक अल्लाह से क़बूल फरमाए दोस्तनि खे यूसुफ अलैहिस्सलाम जो वाक़ियो इहो वरी कोई अहिड़े खुले में न रखंदा अढाई कलाक जो मौज़ू आहे तफ़सील सां माण्हू उहो ॿुधाईंदो अल्लाह से मुंहिंजी उनजी हाज़िरी क़बूल फरमाए ऐं असांजो बुज़ुर्ग शेख फिरकियो रहमतुल्लाह अलैह सिंध जो वॾो बुज़ुर्ग आहे वॾी गादी आहे उन्हनि जो प्रोग्राम आहे पंहिंजो हिन आचर जी शाम सुम्हण जे लाइ अवां सॼी जमात खे हुन में दावत आहे साईं क़िबला मियां एजाज़ अली आचारी पीर आप शेख फिरकियो रहमतुल्लाह अलैह मुंहिंजा प्यारा दोस्तो उन जलसे जी तव्हांखे दावत आहे ऐं उन खां अलावा हिन
थे से हाफिज़ मोहम्मद समी दामत बरकात आलिया जी काश कोशिश बड़ा मशाइख आलम घुराए पियो ये त अॼुकल्ह बेअदबी गुस्ताखी वधी वई आहे माण्हू आसरो कंदा कनि हुअणु त ईअं खपे कि जेके जंहिंसां मोहबत आहे उनजी तारीफ़ करे ॿिए पासे न वञे कंहिंजी दिलादारी न करे महबूब सां मोहबत आहे त बहूअ जो शान बयानु करे इमामनि सां मोहबत आहे त वेठो इमामनि जो शान बयानु करे हर भरू ॿिए पासे वञी फिक्रू फसाद न करे मोहब्बत में आ मुल्क जो अमन सलामती में आ असा जा कई एजेंट मुल्क में घुमन था असा जे मुल्क में त किथा मौक़ो मिले त के वेठा इंडिया जा एजेंट वेठा ॿाहिरि मुल्क जा इसराइल वारनि जा एजेंट वेठा इन शइ खे मथे नज़र रखी असा हर भरू इख़्तिलाफ़नि में छो काहे पऊं असा पंहिंजो अमन पंहिंजी मोहब्बत क़ाइमु रखूं जंहिंखे जंहिंसां मोहब्बत आहे उहो उनजो ज़िक्र करे उनजो शान साईं वारनि इन सिलसिले में हिकिड़ी रैली रखी आहे 10 रुपए न वञो उन रैली जो बि मक़सदु इहो आहे अमन जो पैगाम ॾियणु अमन जो पैगाम त बाबा अहिड़ियूं हरकतूं न कयो बेअदबियूं न कयो असहाबनि जे शान में घटि न ॻाल्हायो नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शान में न ॻाल्हायो उनजो अदब ऐं एहतराम कयो त साईं वारनि हिकिड़ी रैली रखी आहे 10 रुपए न वञो 12 बजे ॾींहं जो उन रैलीअ में तव्हांखे दावत आहे भरपूर तरीक़े सां उन रैलीअ खे कामयाबु बनाइजो उन रैलीअ में शिरकत करे उन्हनि माण्हुनि खे इहो पैगाम पहुचाइणो आहे त अवां पंहिंजे हद में रहो अवां जेतिरो बि ज़िक्र कयो भलो आहे ॿिए पासे न लहो उन रैली जो मक़सदु इहो आहे अल्लाह से उन रैली खे बि क़बूल ऐं मंज़ूर फरमाए या नबी सलाम या रसूल सलाम बेकसन सा भर झलारा खालिक अकबर दा प्यारा ये जमात करती चई सहारा या नबी सलाम अल्लाह साईं असांजे शहर कलार जी गोपांग बिरादरी साईं नाले मुचे जी क़यादत में साईं बिरादर महफूज़ कुर्बान अली जत जी निगरानी में पिछे महबूब जो मीलाद कयो जेको पंहिंजे इख्तिताम खे पहुतो आहे क़बूल ऐं मंज़ूर फरमाए असांजे हिन दोस्तनि जो ख़र्च महिनत मोहबत मांग आहे नबवी में क़बूल सॼी गोपांग बिरादरी नंढा वॾा पंहिंजे बचनि ॿारनि सूदो ख़ुशहाल आबाद जो खात्मो बिल ईमान कजे मीलाद जे सदके के बीमारी मुसीबत मुसाफत सलाह शामत बचा कुल आलम इस्लाम जो मुसलमान जो खैर शहर कलार के आबाद कलार शहर में मता रहमत बरकत अदा बरकत सोलारी अम्मा बीमार खुदा अदा की शिफा दे अस्पताल में घरों में जेके बीमार उनकी शिफा अता फरमा सुने हबीब जे मीलाद जे सदके असा के मिली कहानी जो खुशी रसूल असांजे केदर बके आबाद करे इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना